कमाल कर देनी, हम कमाल कर देनी। दीदी प्लानिंग कर लेके हम ठीक गई नी। ए, घुमा फिरा के बात मत करा। जे कहे के बस साफ साफ कहा। जय और अनु कहाँ बाए वक्त? लागता होटल थे वो कल घली जाई। अनुराधा जी, ये हमार दोस्त राजीव सिंह बाड़े। नमस्ते। ये आपके हस्बैंड जय सेन के म्यूजिक डायरेक्टर लेके हिंदी फिल्म बनावल चाहताड़े। जी हाँ। थैंक यू वेरी मच। फोन पे आप इतना बड़ा खुशखबरी दे देनी, यही से तो दौड़ के आ गई नहीं हम। अरे बैठी ना ना हमार रिकॉर्डिंग बा, सब हमार इंतजार करत आड़े। हमके बहुत बहुत जल्दी बा मिस्टर चोपड़ा। फोन पे आप बोले नहीं ना मिस्टर चोपड़ा के आप लोग हमरा संगे रिकॉर्डिंग में चलब जय से मिले खातिर। अरे साथ जाए, यही से तो आपके रिक्वेस्ट करके होटल बुलवले बानी। हम भी चलब, हमार दोस्त भी जाए, उनकरा संगे मिलल जुलल भी हो जाई। राजीव सिंह जय बाबू से कॉन्ट्रैक्ट भी साइन करा ली है, कुछ एडवांस भी दे दिए हैं। साइनिंग अमाउंट तो फिर चली ना, वैसे ही बहुत देर हो गई बा मिस्टर चोपड़ा, प्लीज। तो चली ना, हमनी दोनों तो तैयार बानी। चली। आमीन, दरवाजा खुलल बा। ये अरे तू एजा? ओ जॉनी मामा बोले ना, अच्छा भइल तू एजा आ गईला। आवा ना, इनकरा संगे तोहार पहचान करा देता नी। तोके पता बा एगो बहुत बड़ा खुशखबरी बा। तो से हमके बहुत सारा बात करे के बा। बोला। खुद के करियर खातिर तू कितना नीचे गिर गई बाड़ू। हम गिर गइल बानी मतलब? वहाँ घंटा घंटा बैठ के प्रोड्यूसर स्टूडियो में रिकॉर्डिंग के पैसा गिनता, और तू वहाँ होटल में बैठ के मुंबई के प्रोड्यूसर के साथ बात करता रहू। जय प्लीज। तो उसे भूल भइल बा। हम होटल में गप मारे खातिर ना गइल। चुप रहा। का भइल बता क्या? मार्केट में दूगो तार के एसिड का हिट कर गई, तू अपना आपके सुपरस्टार समझे लगलू का? जय तू हमके कुछ बोले देबा? का बोलू तू? का बोले बताओ के? हाँ जय, बोले के हाँ। हम मिस्टर चोपड़ा से कहले रही तो होके एगो हिंदी पिक्चर देबे खातिर। का बोलू तू? हिंदी फिल्म दिलावे खातिर? हाँ, मिस्टर चोपड़ा आज कोलकाता आयल बाड़े और हमके फोन कैले रहे। ऐसे तू दौड़ के चल गेली। देखा जाए, हम मिस्टर चोपड़ा से कहले रही अगर वो तो के हिंदी पिक्चर में चांस दे देता। चांस? के चाहिए तोहर चांस? के चाहिए तोहर चांस? हम कोनो भी दिन तोरा से चांस के बात के ले बानी। ओहो तू का बोलबा, हम खुद ओकरा से बोलले बानी। कोनो जरूरत नहीं के हमके चांस के, कोनो जरूरत नहीं के चांस। हम तोरा खान लालची नहीं की। का कहेला तू? का बोलला? हम लालची बानी? हाँ लालची बाड़ू। कैरियर करावल तो के कुछ समझ नहीं क्या बोल। तो ई बात बा। हाँ। हमके तो लग रहल बा कि असली बात कुछ और ही बा। का? असली बात का बा? का? हम मुंबई में हिंदी पिक्चर में गाना गाए खातिर जाता नहीं, और तो के कोलकाता में बैठ के हमार इंतजार करे पड़ रहल बा। तो से ई सहन ना हो रहल बा। का बोलू तू? हम तो से जलाता नहीं। हाँ तो से बर्दाश्त नहीं खे होत। तू भूल रहल बाड़ा कि हम तो के कोलकाता ना लाती तो तू ओही चर्च में अब तक मदर के साथ ओहे पड़ल रहत तू। तू हमरा के थप्पड़ मारलस? हमरे ऊपर हाथ उठालस तू?
जय सुना प्लीज। जय प्लीज एक बार हमारी बात सुनना प्लीज। जय प्लीज। अच्छा भाई, माँ तू बहुत अच्छा भाई। चल गई ना तोहरा के थप्पड़ मार के। ओकरा के सड़क से उठा के लायल रहली राजा बनावे खातिर, जानवर के इंसान बनावल चाहत रहली, असभ्य को सभ्य बनावल चाहत रहलू। अरे वो इहे सोचले हुई कि तू होटल में बॉम्बे के प्रोड्यूसर के साथ रंगलिया मनावत रहली। छी माँ, छी। कबो ना, जय के दिमाग में इतना गंदा बात कबो आ ना सकेला। अनु, हेलो। हाँ जी, हाँ हम श्वेता बोला तानी। कैसन बानी आप? हम ठीक बानी। कब बा रिकॉर्डिंग? कल ही? श्योर, अनु गई है। हाँ ना ना ना, दिक्कत के कौन बात बा, मुंबई ही तो बा, पहुंच जाई है। हाँ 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 श्योर। बस सब ठीक ठाक। हाँ हाँ ठीक बा, ओके बाय। ई का कल्लू माँ, तू उनकरा के जबान दे देलू। हाँ दे देनी, लेकिन कल रिकॉर्डिंग बा, वो आज काहे बता रहल बानी? अनु मुंबई से बीच बीच में ऐसा काम भी आवेला। लेकिन हमरा से ना हुई। हमार मन अच्छा नहीं खे, हम ओइजा ना जा पाई। जाए के तोहरा पड़ी अनु, तू जाके अपन सामान पैक करा। आज यही वक्त तोहरा के हमरा साथ चले के पड़ी। माँ और रोहित के स्कूल से हम अपने साथ ले आए। कबो ना, हम अपन घर छोड़ के कहीं ना जाए। अब अनु तू ओकरा बारे में इतना काहे सोचत तारू? अरे जय के समझे दा कि तोहरा अलावा ओकर कोई नहीं खे। ना माँ, थोड़ा देर बाद उनकर गुस्सा कम हो जाए, तब अगर हम घर पे ना मिलब तब उनका बहुत दुख होई। हम तो उनके जाना तानी, हम अपन घर छोड़ के ना जाए। अनु अब हम जे बोला तानी सुना, ध्यान से सुना। देखा जय अगर तोहरा के सचमुच प्यार करेला, तू आज रात वो तोहरा के लेवे हमरा पास जरूर आए। जौन भी होके ऊपर हाथ उठाई बा। आनंदा, हमार दिमाग ठीक न रहा। तू काली अपन ससुराल जाइबा। ओकरा वापस लईबा, आपन घर के लक्ष्मी और मां सरस्वती के। दादा, कल ना आनंदा, हम आज ही अभी उनके जाकर ले आए। हाँ बिल्कुल।